ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। पाछू दू दिन ले रुक-रुक के होवत तेज बरसा के चलत राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने-आने जिला म सामान्य जनजीवन अस्त-व्यस्त। केंद्रीय राज्य मंत्री डॉक्टर पेमासानी चंद्रशेखर ह अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान आने-आने योजना अउ संस्थान मन के करिन निरीक्षण अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार करही साझा। अब समाचार विस्तार ले। पाछू दू दिन ले रुक-रुक के होवत तेज बरसा के चलत राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने-आने जिला म सामान्य जनजीवन अस्त-व्यस्त होगे हे। कई ठन नदी नाला उफान म हे अउ अंदरूनी इलाका के कुछेक गांव मन के सड़क संपर्क जिला मुख्यालय ले टूट गे हे। दुरूग जिला के ग्राम सुरजीडीह अउ रामपुर नाला के बाढ़ म तीन झन फंस गे रिहीन, जेन ला आज एसडीआरएफ के टीम ह सुरक्षित निकाल ले हे। एसडीआरएफ के प्रभारी अउ जिला सेनानी नागेंद्र कुमार बांसोर ह बतइन कि बाढ़ म लोगन मन के फंसे के सूचना मिलते ही एसडीआरएफ के टीम तुरते रवाना होगे अउ कड़ा मशक्कत के बाद तीन झन लोगन अउ पशु मन ला सुरक्षित निकाले गे हे। ओती, सरगुजा जिला म लगातार बरसा ले कई ठन नदी नाला उफान म हे। मैनपाट म मछली नदी म तीन झन बोहागे। एती, खैरागढ़ समेत जिला के वनांचल क्षेत्र म पाछू रथिया होवत बरसा के बाद कई ठन इलाका म बाढ़ जइसे हालात हे। इतवारी बाजार समेत निचला क्षेत्र म पानी भर गे हे। नदी नाला मन के जलस्तर बाढ़े ले पुल पुलिया के ऊपर पानी बोहावत हे। जिला अउ पुलिस प्रशासन के टीम ला मौका म तैनात करे गे हे। उहें, जांजगीर चांपा जिला म रिंगनी नाला उफान म हे। पुल के ऊपर 2 फीट पानी बोहावत हे अउ आवागमन बाधित हे। मौका म होमगार्ड के टीम तैनात करे गे हे। अइसने बिलारी नाला घलो उफान म हे अउ पुल ले 2 फीट ऊपर पानी बोहावत हे, जेखर ले राहौद सलखन मार्ग म आवागमन रुक गे हे। अइसने महासमुंद जिला म घलो महानदी समेत कई ठन नदी नाला के जलस्तर बाढ़ गे हे। उहें, नदी किनारे के गांव अउ निचला बस्ती मन म पानी भरे ले सामान्य जनजीवन प्रभावित होए हे। केंद्रीय ग्रामीण विकास अउ संचार राज्य मंत्री डॉक्टर पेमासानी चंद्रशेखर ह अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान नारायणपुर जिला म आने-आने योजना अउ संस्थान मन के निरीक्षण करिन। ये दौरान उमन ग्राम पंचायत खड़गा गांव म मनरेगा योजना के अंतर्गत व्यक्तिमूलक पौधरोपण कार्यक्रम म शामिल होइन। इहां किसान मन के भूमि म आम, अमरूद, काजू, नींबू अउ कटहल के पौधा लगाए गीस। एखर बाद केंद्रीय राज्य मंत्री ह प्रधानमंत्री जनमन योजना के तहत काकोड़ी ले बागडोंगरी तक बने सड़क के अवलोकन घलो करिन। संगे संग ओमन बागडोंगरी म प्रधानमंत्री आवास योजना के तहत नवनिर्मित आवास के निरीक्षण कर लाभार्थी पार्वती पोटाई संग गोठबात करिन। एखर अलावा डॉक्टर चंद्रशेखर ह एजुकेशन हब गरांजी स्थित परियना निशुल्क जेईई नीट कोचिंग संस्थान अउ परियना दिव्यांग आवासीय विद्यालय के निरीक्षण कर उहां के पढ़इया लइका मन संग गोठबात करिन। इही बीच, केंद्रीय राज्य मंत्री ह आज मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के मोहला म अधिकारी मन संग बइठका लेके शासन के योजना मन के समीक्षा करिन। एखर बाद उमन भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन संग मुलाकात घलो करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी Morning Consult Global Leader Approval Rating Tracker म विश्व के सबले लोकप्रिय नेता के रूप म शीर्ष स्थान म हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सोशल मीडिया प्लेटफॉर्म म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल ये उपलब्धि बर बधाई अउ शुभकामना दे हे। मुख्यमंत्री ह किहीन कि ये भारत बर गर्व अउ प्रेरणा के विषय आय कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वैश्विक मंच म प्रभावशीलता, लोकप्रियता अउ नेतृत्व क्षमता के प्रतीक बने हुए हें। देश आज करगिल विजय दिवस मनावत हे। ये दिवस 1999 म पाकिस्तान के खिलाफ होए करगिल युद्ध म शहीद होए वीर जवान मन के याद म मनाए जाथे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ये अवसर म शहीद मन ल श्रद्धांजलि अर्पित करे हें। राष्ट्रपति ह किहीन कि राष्ट्र बर उंखर समर्पण अउ सर्वोच्च बलिदान नागरिक मन ल प्रेरित करत रइही। प्रधानमंत्री ह किहीन कि आज के दिन उन वीर सपूत मन के अदम्य साहस अउ पराक्रम के याद दिलाथे, जेन मन राष्ट्रीय गौरव के रक्षा बर अपन जीवन समर्पित कर दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। ये मासिक रेडियो कार्यक्रम के 124वीं कड़ी होही। आकाशवाणी अउ दूरदर्शन के सबो नेटवर्क, आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ न्यूज ऑन मोबाइल ऐप म ये कार्यक्रम सीधा प्रसारित होही। आकाशवाणी समाचार, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो एखर सीधा प्रसारण करे जाही। केंद्रीय आवासन अउ शहरी कार्य राज्य मंत्री तोखन साहू ह केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ले नई दिल्ली म मुलाकात करिन। ये मौका म श्री साहू ह आने-आने योजना अउ विकास काम मन के जानकारी साझा करिन। मुलाकात के दौरान दूनों नेता मन के बीच राष्ट्रीय सुरक्षा, आंतरिक शांति व्यवस्था, नक्सल प्रभावित क्षेत्र मन के विकास, शहरी विस्तार अउ सहकारी संगठन मन के भूमिका जइसे महत्वपूर्ण विषय ऊपर चर्चा होइस। श्री साहू ह किहिन कि केंद्रीय गृह मंत्री के नेतृत्व म देश म नक्सलवाद के खिलाफ निर्णायक अभियान चलाए जात हे। एखर ले छत्तीसगढ़ समेत पूरा देश म स्थायी शांति अउ विकास के दिशा म काम होवत हे। उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह कबीरधाम जिला म उदयाचल संस्था डहार ले संचालित मोबाइल नेत्र जांच वैन ल हरा झंडी दिखा के रवाना करिन। ये मोबाइल वैन जिला के तरेगांव, रेंगाखर, कुकदूर, बोक्काखार जइसे दुर्गम अउ दूरदराज वाले गांव म जाके मोतियाबिंद अउ नेत्र संबंधी रोग के पहचान करही। जांच के बाद मरीज मन ल उचित सलाह, इलाज अउ जरूरत पड़े म ऑपरेशन के सुविधा घलो प्रदान करही। ये वैन म प्रशिक्षित नेत्र चिकित्सक मन के टीम के संगे संग आधुनिक नेत्र जांच उपकरण मौजूद रही। छत्तीसगढ़ खाद्य आयोग के नवनियुक्त अध्यक्ष संदीप शर्मा ह अपन पदभार ग्रहण कर ले हे। ये मौका म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ खाद्य मंत्री दयालदास बघेल मौजूद रिहीन। रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म आयोजित शपथ ग्रहण समारोह ल संबोधित करत हुए विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहीन कि सार्वजनिक वितरण प्रणाली के तहत गरीब अउ प्राथमिकता वाले राशन कार्डधारी परिवार मन ल गुणवत्तायुक्त राशन हर महीना मिलय, एखर जिम्मेदारी राज्य सरकार ह खाद्य आयोग के अध्यक्ष ल सौंपे हे। उहें, खाद्य आयोग के नवनियुक्त अध्यक्ष संदीप शर्मा ह किहीन कि सरकार ह उनला जेन जिम्मेदारी दे हे, ओकर निर्वाह ओमन पूरा निष्ठा अउ ईमानदारी के संग करहीं। दंतेवाड़ा जिला म किसान अउ ग्रामीण परिवार के पोषण ल बेहतर बनाए के दिशा म एक ठन नवा पहल करे गे हे। जिला प्रशासन ह गीदम विकासखंड के 20 झन किसान मन ल पारंपरिक अनाज जइसे कोदो, कोसरा अउ रागी के प्रोसेसिंग बर मिलेट मिक्सी मशीन बांटे हे। एखर ले किसान अपन घर म ही ये अनाज मन के सफाई अउ पिसाई कर एला अपन खान-पान म शामिल कर सकही। उहें, किसान अपन उत्पाद ल बाजार म अच्छा दाम म बेच सकही, जेखर ले किसान मन के आमदनी बाढ़ही अउ ग्रामीण मन के पोषण स्तर म सुधार होही। एखर बर जिला के प्रभारी मंत्री केदार कश्यप ह मिलेट्स उत्पादक किसान मन ल बधाई दीन। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ल छत्तीसगढ़ म आकाशवाणी के सब्बो केंद्र एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म धमतरी जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। पाछू 2 दिन ले रुक-रुक के होवत तेज बरसा के चलत राजधानी रायपुर समेत प्रदेश के आने-आने जिला म सामान्य जनजीवन अस्त-व्यस्त। केंद्रीय राज्य मंत्री डॉक्टर पेमासानी चंद्रशेखर ह अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान आने-आने योजना अउ संस्थान मन के करिन निरीक्षण। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार करही साझा। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।